स्थिति रहे कि क्षुद्र जाति के कमर में झाड़ू बनात रहे और गर्दन में मेटा बनात रहे कि ताकि अगर क्षुद्र थूकी तो मेटा में थूकी, अगर रास्ता में चली तो झाड़ू से बहरात पीछे से चली। बुझाइल आज उनकरे दिन है कि आज हम ऐसा झमकावत नहीं हाथ ना बोलत नहीं आज कुर्सी पे बैठे के आ चाहे केहू के साथ में घूमे के अधिकार उनकरे दिन है। आज तू उनकरे के खिलाफ में बाड़ू हैं कोई खिलाफे में रहो। ए जी का हो सब कोई लेके चलो त लाल पियर हरियर गमछी तही रोवे नीला काहे लेके चली गमछी। हां अरे तोहरा का पता बा आज हमने डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के जयंती बा के दम आज जन्मदिन हो तो उसे हमने के चली गेहूं धोई धोवा दीन पूजा कर। अरे पगली गेहूं में धोइया धोवा दी हम उस सब के चक्कर में देवी देवता के चक्कर में नहीं की तो कोई के चक्कर में बानी पूजा ही ना होई। हम सिर्फ बाबा साहब के जानीला तू जा पूजा पाठ कर देवी देवता तारे के का देले बाने बहुत कुछ देले बाड़न। भीम जी के अनुसार जितना भी नियम कानून बनावल बा जहाँ तक कि एसपी डीएसपी ट्रक बस ट्रेन जितना भी नियम बनावल बा सब बाबा साहब के बनावल बा। उ सब हम ना जाने नी चल चुपचाप तू जानबू कहिया पढ़बू तब न जानबू पढ़ल त बाड़ू ना जितना भी हमनी के बोलत हैं जब बतियावत हैं केहू के सामने अगर हमनी के चाहे कोर्ट कचहरी जातन या थाना में जातन सब बाबा साहब के नियम है बुझाइल ई बात के ध्यान दी हो। आ तू जाता रह गेहूं धोए बता तू धो हमारा चली साथे रो कहां जता नी लेके गमछी हम जा तनी निकलल बा जुलूस हमनी के नाचब जा गायम जाओ में पट में देती करो। अच्छा ई बताओ का कि हमनी के देश के संविधान के लिखे रहे शंकर जी। अरे शंकर जी तो के लिखल रहे जी शिव चर्चा में जात जात तार आदत हो गइल बा फटाक तेरी मार देवे नी ये लिखल रहे हां लिखलन उनकर नियम पर पूरा दुनिया चलेला आ तू आज हमरा के चुतिया बनैले बड़ू जा देवी के चली ना काम करी। अरे हम कहत नहीं मार दे बेक थपड़ा बुझाइल मारे मारे खाली कोई रहिला अभी तू देखल चाहत रही से कि लोग कितना ढंग से पूजा करता जा हैं रात दिन तोरा देवी देवता में मन लागल का तो पुआ चढ़ाए के बाद ठेकुआ चढ़ाए के बाद हई सब कर के बाद शिव चर्चा में जाके भाई कौन मतलब है ये लोग तो देवता बनन जा की करे पूजा देवता बनन जाई ये लोग पूजला से आज हम यहां आइल बानी ना ई गलत बात बा तारा चल पहले दिखाओ तनी चल हम ना जाए तू कहा तनी के चल हम पूजा कर हो जा बाबा साहब हम पूजा हम काहे करी पूजा हम चली जब हम देवता भी करे तो फिर हमारे के रोके वाला तू के हो हम बाबा साहब में नेह लगल बने नेह लगाई हम उनकरे नियम से काहे कि ने कहा तनी चुपचाप घरे चली पूजा करी तू जौन कहबू तौन करबे का कर अपना मर्जी मत चलावो इहो मर्जी बाबा साहब के देन हो कि जौन बोलो तड़ू ई जौन नियम लगावल हो इहो बाबा साहब के देन हो। आई ऐसन संविधान जो लिख देवे हमारे डॉक्टर भीमराव अंबेडकर साहब कि दुनिया में कौन ऐसा लाल पैदा ना हुई अब जो संविधान लिख सके बुझाइल ये धरती पे कहत नहीं छोड़ी ना बकवास हमर काम करे चली ना ई बकवास आज के कहत नहीं आज के बात कि जितना भी अत्याचार भइल बा स्त्री लोग पे आ जितना दलित महादलित पर अत्याचार कइल गइल बा ई पता बा अगर बाबा साहब के नियम कानून ना रही तो कीड़ा मकोड़ा लेकर दलित महादलित के उड़ा देतन सब बुझाइल आ तू ओकरे खिलाफ तो बोलो तड़ू आ जौन है या साड़ी पहनले बड़ू ई बाबे साहब के देन है उनकरे रंग हो एही से काला रही बोलू। अरे पगली हम वही खातिर लाई रही कि कम से कम पहिर के बाबा साहब के शरण में जाके कम से कम अपन क्षमा मांगतू विनती प्रार्थना कर लेकिन जाइम ना पूछे। अरे ई तू बात का कहतड़ू ई गलत सही कहता नहीं सुना जब ठीक बा हमार बाबा साहब के तहरा नाम नहीं के लेवे के जुबान पर जब जय भीम नहीं खे आवत मुंह पे तो तू यो कहत नहीं कि जय माता दी या शंकर जी या बजरंग बली सब नाम ले छोड़ दो आ चुपचाप अपना माई बाबू के पूजा कर चारों धाम माई बाबू के शरण में होला बुझाइल आ चलो कम से कम देखा दी तारा ना आखे जाके हमारा चल पहले तू चल अपन जाके पूजी ना हम अपन जाता नहीं पूजे ना पूजम त का दोनों होगे थी अरे एकदम तुम महा खत्म बड़ू औरतिया हैं जे का कहल गेल बा कि बाबा साहब ऊ से रहले कि जौना रास्ता से चलत रहले उ रास्ता के दहाड़त जात रहन बुझाइल आ उनकरा पढ़े के भी अधिकार ना रहे देत ना रहन स कि क्षुद्र जाति के लइका होए करे के पढ़े ना दे हो और स्कूल के बाहर उ सुन के पढ़ल बने उ बतावा कि जौन संविधान लिखाइल बा उ एक एक बात के एक एक शब्द ऐसन ऐसन डालले बने कि ए दुनिया में कोनो ऐसन लाल पैदा ना होयन कि वैसन शब्द डाल के संविधान बना पाए हैं। और दूसरा बात कि हमने की ऐसा स्थिति रहे कि क्षुद्र जाति के कमर में झाड़ू बनात रहे और गर्दन में मेटा बनात रहे कि ताकि अगर क्षुद्र थूकी
तो मेटा में थूकी, अगर रास्ता में चली तो झाड़ू से बहरात पीछे से चली। बुझाइल? आज उनकरे दिन ह कि आज हम ऐसा झमकावत तनी, हतना बोलत तनी, आज कुर्सी पे बैठे के आ चाहे केहू के साथ में घूमे के अधिकार उनकरे दिन है। आज तू उनकरे के खिलाफ में बाड़ू हैं? कोयो खिलाफे में रहम। अरे तोहर तो शर्म होके के चाही का के शरम होके चाही जी कि पूरा दुनिया आज उनकर रंग में रंगाइल बा, पूरा गली गली गूंजे त जय भीम के नारा गूंज रहल बा। आज तोहरा गूंजे त जय माता दी, जय माता। ई कौन आती है? सब कुछ हमरा खातिर उहे बाड़ी बाड़ी तो रहे दो। तू ये आजो के बात कहत नहीं कि आज से तू त्याग दो आ बाबा साहब के तू मान लो, ओकरा बाद के जीवन में चार चांद लग जाई। भले बाबा साहब के त्याग दे हम। ठीक बा तो हम जात नहीं। आज तू आज चल के देखो, चलो नइखे जाके कहीं कबे चलो हम तारे के देखावत ना देम छोड़े कहत नु कि चलो। तू बड़ी खिलाफ तू बतियावत तड़ू ना छोड़ी हम ना हम मनबे ना करब। तू हमारे बाबा साहब के काहे ऐसे बोलबे? तू काहे बोलबे ऐसे? जौन हमने दर दर के ठोकर खा के वो एक एक शब्द के पढ़ के वो इतिहास के रचले, हमरे के संविधान लिखल है हमारा देश के, आ तू उनके खिलाफ बोलबे? आ तोहरे के हम देवी देवता के पूजे खातिर अधिकार दे दी। काहे ना पूजम ना? नमी आइल बाटे, कुछ काम कर लो। अरे नमी आइल बा चाहे अति आइल बा, वो सब छोड़ आ चुपचाप बाबा साहब के पूजा करो। बुझाइल? हम ना करब। आ तू हमेशा भगवान भगवान जपतड़ू, शिव चर्चा में जालू तो सुनी लगे माइक में लोग कहेली हमर माई बहन की ए दीदी हम रास्ता में जात रही तो एगो नाग सांप भेटाइल, हम शंकर जी के नाम लेनी तो सांप गायब हो गई। कहीं नाम ले से गायब हो जाई कि डसे वाला आदमी तो डसबे करी, सांप काटी ना तो तार के चाटी है। महाराज कहीं एकदम खत्म बड़ू तू। आ तू कहिया सुधरबू? आ तोहरा घर में हम तोहर पति हैं तो हम मानत नहीं बाबा साहब के, तो तोहरो अधिकार बा कि तू बाबा साहब के मानो। हम कोनो देवी देवता के बुरा भला नहीं की कह, सब भगवान अपना अपना जगह पे बने, अच्छा बने, बहुत बढ़िया बने। पर हम ये कहब कि हम बाबा साहब के मानो तो तू मानो। हम ना मानो। फिर वही बात। अरे ठीक बा, मान के चलो आज तू देवी देवता मानो तड़ू, मान के चलो कि हम केहू के चाहे काली जी होगा, चाहे देवी जी होगा, चाहे शंकर जी, केहू के हम बुरा ना कहब। सब कोई अपना अपना खातिर भगवान बने, हम माने उनका कभी बुरा कहबो ना करब। ऐसे कि माने वाला तो हर कोई मानता। एक बात और सुन लो कि आज तू हमने की क्षुद्र जाति बानी जानो, अगर मंदिर में जइबू तो जैसे पूजा कर के लौटबू तो वो मंदिर के धोल जाई। छोट जाति कास्ट अगर चमार दुसाद मुसहर पसवान ये सब लोग जितना भी बाने छोट कास्ट में, अगर लोग मंदिर में जाता तो मंदिर के धोल जाता। ई का है? देवी देवता में अगर शक्ति रही तो इस चीज के बताइते कि ना हर एक मनुष्य एक तरह एक लेखा बा, जैसे तू बना वैसे इहो बिया, तब न मानल जाइत। तब इस चीज के हमू मानती। पर हमारे बाबा साहेब में नहीं के सब कोई हमार जाति पर टोटल, यहाँ तक कि हर एक जाति इनकरा के मानेला, हिंदू मुस्लिम सिख ईसाई टोटल। आ तू आज हमारा घर के हमार पत्नी हो के कहते कि हम ना मानो? अरे पगली कम से कम चल के देख ली, चली देख ले तनी कौन बानी राउर। बुझाइल? वो धूमधाम से जयंती मनावल जाता, पूजा पाठ होता कि यहाँ जयकारी लोग लगावता, जय भीम का नारा लोग लगावता। बुझाइल? चल तोरा देखावता नहीं, देख कतना भीड़ बा, देख देख कतना भीड़ बा। Oh my God. सरप्राइज! कि कतना झंडा, कतना हो डीजे बीजे, कितना लोग बने, हजारों आदमी बने, वो मूर्ख बने, वो सब है। जितना भी दलित से लेकर जितना भी जाति बाणे, हम चाहम कि जितना भी जाति हमारे बाबा साहब के लोग मानता हूँ तो सिर्फ जितना भी वोट पर उनका नाम आवता तो जय भीम के नारा ही नाम आवता। आज तो मनबे देवी देवता के हैं ना मनबे तो जय भीम बोल, जय भीम, जोर से बोल, जय भीम, जय भीम, जय भीम। ये बात भइल। हम जुलूस में जाता नहीं, ठीक बा। पूजा पाठ हम फोटो टंगले बनी, जाके पूजा पाठ करो घरे। चलो तारा के कहिए से समझाओ तनी, समझाओ।